गाइस तो आज विजयदशमी है और हमी के 9 दिन माता रानी के पूजा पाठ कैनी है जा। माता रानी के सेवा संस्कार कैनी है जा। और यही बीच हमी के जौन भोजपुरी स्टाइल बालो उ लोग सॉन्ग लेकर आयल हलो। उमें तो ई बार पवन सिंह के और खेसारी लाल यादव के सॉन्ग नहीं आयल माई के विदाई के, लेकिन विजय चौहान के बहुत ही प्यारा सॉन्ग आयल बा एगो विदाई के, और समर सिंह के भी आयल बा जौन विजय चौहान के सॉन्ग के बोल ले ले चल माई। और ये जौन हमी के समर सिंह के सॉन्ग के बोल बा माई हो, बहुत ही प्यारा माई के विदाई के सॉन्ग लेकर आयल बा लो। और ये बीच तो पवन सिंह के कोनो ऐसा सॉन्ग नहीं आयल जौन माई के विदाई के, उनका पुरानका ही सॉन्ग भी ये साल चले वाला बा। बहुत ही प्यारा वो भी सॉन्ग बा, आज तक वो ट्रेंडिंग में रहेला, हर साल वो सॉन्ग के सुनल जाला। जैसे कि बहुत ऐसा सॉन्ग बा जैसे कि छूटत नहीं खे आचरा कोर, रुक जा तो रुक जाए माई खेसारी लाल यादव के ह, और ये हमनी के छोड़ के कहाँ जैबू ए माई, ये पवन सिंह के सॉन्ग ह। बहुत सारा ऐसा देवी के विदाई के गीत बा जौन कि आज भी सुनल जाला, हर साल विदाई के दिन बजावल जाला। बीच खेसारी लाल यादव के एगो बहुत ही भाविक सॉन्ग आयल बा, देवी गीत ह जौना के बोल बा पूजाई होखेला। ई सॉन्ग बनैले बाने आजकल के जौन पीढ़ी चलता, एक देख के जौन कि बेटा घर में माँ के मारता और बाहर मंदिर में जाके पूजा करता। खेसारी लाल यादव जौन सॉन्ग लेकर आयल बने वो अभी के जौन पीढ़ी चलता ओके मोटिवेट करे खातिर लेकर आयल बने। उनकर मेन मकसद ये बा कि जौन पीढ़ी के बाद उन्हें के बदलल जाओ। अभी जौन चलता सिचुएशन कि घरे माई बाप के बेटा लोग मारता लो, अनाथ आश्रम छोड़ता लो, उनका अनादर करता लो और मंदिर में खाली पूजा करता लो। अरे माई तो माई होली, चाहे वो दुर्गा माई होकस चाहे अपन माई होकस। मेन तो हमी के माई बोले माइए से सीखले बानी जा।